नमस्कार, प्रणाम। हम पिंटू सिंह यादव आप सभी के स्वागत करते हैं भोजपुरी रिमझिम में। भले ही कोरोना हमारा देश में कहर दौड़ौले बा और भले ही हमारा देश में लॉकडाउन हो गईल बा, लेकिन भोजपुरी सिंगर माने के तैयार नहीं थे। और भोजपुरी सिंगर जौन बाड़े, भोजपुरी के सुपरस्टार और भोजपुरी के सिंगर कोरोना और लॉकडाउन में इतना जबरदस्त गाना दे दिले बा ना, जौन की भोजपुरी दर्शक सुन के और ये गाना के पसंद करके खुश बा और ये लॉकडाउन बढ़िया से काट ले बा। खास करके अगर हम बात करें भोजपुरी के सुपरस्टार कहे जाने वाले यानी कि खेसारी लाल यादव के बारे में, तो खेसारी लाल यादव जौन बाड़ेन उ जौन लॉकडाउन में इतना जबरदस्त हिट गाना लोग दिले बाड़ेन कि उ गाना भोजपुरी दर्शकन के सबके पसंद आइल बा और उ गाना लोगों के जेहन पर चलता, मोबाइल में डाउनलोड बा और यूट्यूब पर हमेशा उ गाना के बजावल जाता। अगर हम गाना के बात करें जौन तरीका से उ गाना एगो रिलीज भे रहे कसाइल बा कमरिया सड़िया से, इ गाना बहुत ज़्यादा सुपर हिट भइल खेसारी लाल यादव के। अगर वे हम बात करी तो भतार भटियारा रहेला जाके आरा, इ गाना बहुत ज़्यादा विवादित भइल, लेकिन फिर भी भोजपुरी दर्शक जौन बाड़न एकरा के बहुत ज़्यादा पसंद कैलन। एकरा बाद एगो और गाना आए जवन की कूद जइहा कोरा में, इ बहुत ज़्यादा ब्लॉकबस्टर हिट भइल और ये गाना पर लगभग 15-16 मिलियन एपा जौन बाड़े व्यूअर मिल गई बाड़े। तो ये गाना बहुत ज़्यादा हिट भइल और लोग के बहुत ज़्यादा पसंद होल, खास करके खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के आवाज़ में ये गाना एकदम ब्लॉकबस्टर भइल। तो ये सब गाना भई रहे जौन की भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव लॉकडाउन के दौरान गईले रहे और ये गाना बहुत ज़्यादा भोजपुरी इंडस्ट्री में ब्लॉकबस्टर भइल। लेकिन आज 9 तारीख बा और 9 तारीख के सुबह में एगो गाना रिलीज कैले बाड़े खेसारी लाल यादव। हालांकि पोस्टर काल्हे शेयर कर दिल रहा और गाना आज रिलीज करना है और वो गाना के रिलीज होते ही भोजपुरी दर्शक इतना प्यार करता है, इतना ज़्यादा वो करके व्यूअर देता कि अब हम का कहीं, आप लोग खुद जाके देखी जा खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर। आई कोरोना लॉकडाउन में एगो मेहरारू मर्द के जौन अनबन बाटे, जौन बीच के लड़ाई बाटे कोरोना लॉकडाउन में काम करे के लेके, खास करके घर में सब कोई बाटे तो सब कोई के काम करे के पड़ला घर में मेहरारू मर्द के खास करके, तो उस सब के आधारित गाना बाटे और खेसारी लाल वही अंदाज में गोले बाड़न और एगो फीमेल भी ओमा साउंड दिले वाली कहीं जौन कसे के बाटे, तंज कसे के बा ओकरा बारे में बोलले बाड़ी। और ये जौन खेसारी लाल यादव के गाना बाटे उ गाना बाटे मौगी खेले पबजी और गाना के पूरा टाइटल बा कि हमार मौगी खेलत बिया पबजी हम दोनों बेला काटा तानी सब्जी, जौन की खेसारी म्यूजिक वर्ल्ड से रिलीज भइल बा। और ई गाना के सिंगर खेसारी लाल यादव बाड़े। अगर खास करके हम लिरिक्स के बात करें तो सोनू सुधाकर ये गाना के लिखले बाड़े और अगर हम म्यूजिक के बात करें तो शंकर सिंह ये म्यूजिक के दिले बाड़े और बहुत ज़्यादा लोग के पसंद करता। और आज जौन भोजपुरी इंडस्ट्री में कोरोना लॉकडाउन के चलते जौन मेहरारू के नोक झोंक बाटे मेहरारू मर्द के बीच, वही पर आधारित ये गाना खेसारी लाल रिलीज कैले बाड़े और कोरोना के मद्देनजर रखते हुए ये गाना के लोग बहुत ज़्यादा पसंद करता और ये गाना के लोग बहुत ज्यादा प्यार भी करता। तो आप ये गाना के जाके सुनी जाए। गाना के नाम बा मौगी खेले पबजी, जो कि खेसारी म्यूजिक वर्ल्ड से रिलीज भइल बा और 2 घंटा में लगभग 3 लाख व्यूअर मिल गई बा और ये गाना काफी ज्यादा हिट होता और लोग एकरा के देखल पसंद करता। कमेंट भी बहुत बढ़िया लोग के आवता। आप भी जाके एकरा के जरूर देखी जा। एक बाद देखला के बाद हमारे के नीचे कमेंट बॉक्स में बताई जाए कि गाना कैसन लगता। अगर ये गाना पसंद आवता तो आप हमारे के जरूर बताइए। अगर ये वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कमेंट शेयर करें और चैनल के पसंद करते हैं तो सब्सक्राइब करके जरूर जुड़िए। अगर आप हमारा से जुड़ना चाहते हैं तो आप हमारा के फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम पर जाकर पिंटू सिंह यादव सर्च करके आप हमारे से जरूर जुड़िए। आप सभी के बहुत धन्यवाद बा। नमस्कार।